होला बाबा। और जौन सुपरस्टार खेसारी लाल भैया। हाँ हाँ होला बाबा। हाँ और जौन सुपरस्टार खेसारी लाल यादव के जानता नहीं। हाँ हाँ जौन स्टेज प्रोग्राम में गए रहनी। हाँ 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 तो तनी स्टेज प्रोग्राम से अगला के बाद अपना मेहरारू से का कहनी तनी सुनाई था। हाँ तो वहाँ के गईनी दू गोला में खेसारी भैया। हाँ अच्छा गईनी दू गोला में तो वो जुग तो मार दू गोला में चटनी पर चटनी जोड़ जोड़ के आ दोनों ओर से भई रहे। हाँ गाना हाँ चटनी ना हो हाँ छोटी छोटी गाना रंगदार हाँ जोड़ जोड़ के आ दोनों पार्टी लोग ई गौलर ले उनका पर ऊ गौलर ले इनका पर। तो लेके ई है भाई अब वही जुग के अंगतिया से का करस ठेका पर तो उनकर जीव कड़खे लागल। अब भाई सोच के वही ले घर दूसर का भाई के हरा के नहीं। हाँ जीत के। हाँ तो प्रोग्राम जीत गई। अरे तुम के गानों में आवाज ऐसा बाकी कहीं जीत जाए। हाँ जीत के जब घरे वही तो सामान उमान दोगा घर में ध देनी। आ ध के आ तब वहाँ के एगो चटकुला गाना नौका वैरायटी के गाना एगो मन पर गईल वहाँ के सुते जात रहनी तवना समय में। अच्छा कौन गाना रहे? सबका स्नेहिया लगावेला यार लो आ मछरी खिया के माजा मारेला मलाह लोग। हाँ खेसारी भाई का गाना है। हाँ बाप रे हम तो सुनले नहीं तू कहिए सुन ले बड़ा हो। अच्छा तो यह गाना गा के आ भाई दो गहवा में अकेले गुनगुना के कूद के लगले नाचे। हाँ खेसारी भैया। हाँ अरे तो एक्टिंग में ढेर बा। हाँ वैसे तो पूरा विश्व के बच्चा लोग। हाँ हाँ अब यह लगले नाचे तबले को वो भाई के मलकाई घरवा में से उठ के आ धाबुर धुबुर जमीनवा नु बुझाव। तो वहाँ के निकल के आवतनी दुआरवा पर तबले तो भाई भेंटा गईनी दो गहवे नाचते में। तब वहाँ के मलकाइन कनी जे का हो अब बेआस से तू लौंडो बन गईल। अच्छा कूद के अकेले नाचता रहे जुके देखता हो। तब भाई अब मौगी से छपावस के लखन कहतरे जनानु रे खजूर के दवाई लगौले बानी वही से कूदतानी। तो भैया लोग नमस्ते प्रणाम जय माता दी। एगो कहानी है हंसे खतरा एंटरटेनमेंट खतरा सच्चाई ना हर वालों दिल पे मत ले लो।